जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हरों कोमल देवांगन अउ आप मन देखत हो यूट्यूब चैनल संगवारी हो। अभी राखी के बेरा आने वाला है अउ राखी के बेरा म अगर कहीं बिहान वाले दीदी मन ह कहीं अपन हाथ ले राखी नहीं बनाई तो राखी अधूरा है। बिल्कुल, मैं आप मन ला बताना चाहत हूँ संगवारी हो कि हमन अभी कलेक्ट्रेट ऑफिस करही म मौजूद हन। अब आप मन देख सकत हो दीदी मन किसम किसम के राखी बनाए हुए हे, धान के हे, चाउर के हे अउ अन्य प्रकार के धनिया के भी बीज के बनाए हुए हे। तो आप मन देख सकत हव, दीदी मन से गोठ बात करथन, इमन कैसे टाइप के राखी ल बनाइस हे, कतेक दिन लगिस हेवय, का का प्रकार के इमन ह राखी बनाए हे। दीदी, आप मन अपन परिचय देहव, का नाम हे, कहाँ के हरव, अउ ये राखी बनाए म कैसे टाइप के मेहनत लगे आप मन के? जी, हमन हा छत्तीसगढ़ बिहान, मेरा नाम सुनीता साहू है और मैं बिहान योजना की दीदी हूँ। और हम लोग अभी राखी का त्यौहार चल रहा है, तो अनेक प्रकार की बीजों से राखी बनाए हैं, जैसे धनिया के बीज से बनाए हैं, खीरा के बीज से बनाए हैं और चावल के बीज से बनाए हैं। और दीदी लोगों के लिए बहुत सुंदर सुंदर हार हैं जो धान के बीज से बनाए हैं और ये तरोई के बीज से बनाए हैं। इसको बनाने में काफ़ी समय लगता है, एक महीना लग जाता है इसको बनाने में। और इसको बनाने में जैसे कि हम लोगों का एक समूह है तो 10-11 सदस्यों का होता है, तो सभी दीदी लोग आपस में बैठकर इसको तैयार करते हैं और तैयार करके फिर मार्केट में बेचने के लिए जाते हैं, जिससे हमारा आजीविका में जो आर्थिक स्थिति आती है उसमें सुधार होता है। और इसके लिए हम लोगों को 60,000 एमसीपी पैसा मिलता है, ये आजीविका करने के लिए, हमारी आर्थिक स्थिति को सुधार करने के लिए, जिससे सरकार द्वारा दी जाती हैं। इसके लिए मैं विष्णुदेव साय को बहुत बहुत धन्यवाद करती हूँ और माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी को भी बहुत बहुत धन्यवाद करती हूँ, जिन्होंने हम महिलाओं के हित के बारे में इतना अच्छा आजीविका के बारे में सोचा कि आजीविका करके महिलाएं अपने पैर में खड़ा हो सकती हैं और अच्छे से कुछ आजीविका कर सकते हैं, कुछ व्यवसाय कर सकती हैं। इसके बारे में सोचने के लिए मैं वो सभी को बहुत बहुत धन्यवाद करती हूँ। धन्यवाद। देख सकत ह संगवारी हो, अनेक प्रकार के बीज के राखी तो बने हुए हे। एकर संगे संग अउ का का प्रकार के आप मन माला दिखात रहे हो, अउ कैसन किसम किसम के अउ माला वगैरह दिखात रहो, ला दिखाते हमन ला। एला कतेक टाइम लगिस होही बनाए म दीदी? एला बनाए म भैया। आप मन पहले, सबले पहले अपन परिचय देहू अउ छत्तीसगढ़ी म गोठ बात करते हैं, तब सबले बने लगती। हाँ भैया, मोर नाम अंजू धुरी है, ग्राम पंचायत फुलवारी के रहने वाली हूँ। हमर समूह के नाम है जय माँ सरस्वती। हमन मुंगेली जिला से हवन भैया। हमन ला जैसे राखी के सीजन आइस हे भैया, तो हमन सोचेन कि हमू मन ला कुछ व्यवसाय करना चाहिए। ऐसे व्यवसाय तो बिहान के तहत म हमन बकरी पालन करत हन, पशु पालन करत हन, अउ सिलाई करत हन, बैग बनात हन। त अब राखी के सीजन आइस हे भैया, त फिर सोचेन हमन ला साइड बिजनेस कुछ करना चाहिए कहिके, तो हमन धान से हमन राखी बनाए हन भैया। ये देखो, धान से हमन राखी बनाए हन, धान से एदे हार बनाए हन। एखर से हमन ला ना एरएलएम के तरफ से हमन ला 60,000 एमसीपी लोन मिलिस हे। तो लोन के पैसा से हमन जैसे कुछ कुछ एमा मोती लगे हवय, नग लगे हे, ओमन ला हमन खरीद के लाए हन। आपस म बैठ के सब दीदी मन एक महीना के पहिली हमन तैयारी करे हन, तो आज हमन मार्केटिंग कर सकत हन। हमन मुंगेली जिला के हन भैया, अउ छत्तीसगढ़ के तो हमर पहचान हे, तो हमन छत्तीसगढ़ ला धान के कटोरा कहिथे, तो धान के कटोरा से काहे कुछ ना बनाए जाए कहिके आज हमन एला बनाएन भैया। धन्यवाद। ये तो सबो प्रकार के राखी के बात होइस। अउ आप मन में एखर सिवाय अउ लगभग आज कतेक कन के बिक्री कर डरे हो? आज मंगलवार के दिन हे, जनदर्शन भी लगे रहिसे, अब्बड़ झन आदमी मन यहाँ सकलाए भी रहिसे, देखिस भी हे अउ लगातार खुश घलो रहिसे हवय। अउ कतेक कन के बिक्री कर डरे हो अभी तक? हमन अभी तक करेन 1000 के बिक्री हो चुकी हे, 1000 से ऊपर हो चुकी हे। ओला हमन ला देखिस हे, हमर अध्यक्ष भैया आ रहिस हे, जिला अध्यक्ष, वो देख के हमर बनावट ला देख के अत्यधिक खुश हो गिस हे। अउ हमर विष्णुदेव साय जी के सहयोग से अउ प्रधानमंत्री मोदी के सहयोग से हमन ला बिहान के तहत म ना जो हमन ला एमसीपी राशि मिलिस हे, ओखर से हमन बहुत बहुत आगे बढ़े हन। अउ हमर समूह वाले दीदी मन के आर्थिक स्थिति में बहुत ही सुधार आइस हे। एखर से मैं बहुत खुश हाँ। ओ प्रधानमंत्री मोदी जी ला, विष्णुदेव साय जी मन ला मैं बहुत बहुत धन्यवाद देत हूँ। धन्यवाद। ये रहिस हे संगवारी हो हमर छोटे से गोठ बात दीदी मन से। आप मन ला ये वीडियो कैसे लगिस, कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताओ। अभी बर जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय बिहान।